जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। पक्षी मन के रहस्यमयी दुनिया बड़ा ही अजीबोगरीब हे, जेन ह प्रकृति म होवइया परिवर्तन के विभिन्न प्रकार ले संकेत देवत रहिथे, जेमा ले मानसून आए के सूचक माने जाए वाला एक अइसनहा पक्षी, जेन ह हर बछर एक निश्चित समय म निश्चित स्थान म ही हजारों किलोमीटर के यात्रा करके ओही स्थान म ही पहुंचथे, जिहां पाछू के बछर ले आवत रहे होथे। त देखव न्यूज़ 36 म के वो खास पक्षी कोन सा आय। एक अइसनहा पक्षी जेन ह ये दिन बिलासपुर के रतनपुर खारंग जलाशय खूंटाघाट के मध्य टापू के पेड़ मन म भारी संख्या म देखे जा सकत हे। आसमान म स्थिर पंख ले उड़ान भरइया ये पक्षी ल बड़ ही आसानी ले पहचाने जा सकत हे, जेकर लंबा टांग अउ टांग के नीचे के भाग ह बाल रहित होथे अउ लंबा गला होए के संगे संग आघू डहर ह पतला होथे। ये पक्षी ल जंगहिल के नाम ले जाने जाथे। अंग्रेजी म एला पेटेंट स्टार्क कहे जाथे अउ इंखर मुख्य भोजन छोट-छोट मछरी अउ घोंघी हर आय। ये पक्षी ह हजारों किलोमीटर के यात्रा करके अभी रतनपुर के खारंग जलाशय खूंटाघाट बांध म अपन डेरा जमाए हे, जेन पाछू कई बरस ले इहां आवत हे। इंखर आगमन जेठ महीना म इहां हो जाथे। इंखर आए ले किसान मन के चेहरा म रौनक छा जाथे अउ संकेत मिल जाथे के अब मानसून के आगमन होने ही वाला हे। अउ ये प्रवासी पक्षी मन अपन प्रजनन काल के 3 महीना इहां बिताए के बाद जब इंखर अंडा ले बच्चा निकलथे अउ उड़ाए लायक हो जाथे, त ओखर बाद कुंवार महीना के आखिरी हफ्ता ले पुनः अपन गंतव्य के डहर लहुटे बर शुरू कर देथे। इंखर म सबले बड़े आश्चर्य के बात तो ये होथे के अपन प्रवास काल व्यतीत करे के बाद जब वापिस जावत बेरा इंखर अगुवाई इंखर छोटे-छोटे बच्चा मन ही करत जाथे, जेमन म ये अनुवांशिक गुण स्वतः ही अपने आप आ जाए रहिथे। बगुला प्रजाति के पक्षी ह हर बछर चीन, इंडोनेशिया, श्रीलंका, पाकिस्तान आदि ले लंबा दूरी तय करके छत्तीसगढ़ के ओ जम्मो निश्चित स्थान पहुंचथे, जिहां बड़े-बड़े तालाब या बांध होथे। प्रकृति के नियम ला बड़ा ही अनुशासित ढंग ले पालन करइया अउ मानसून के संकेत देवइया ये पक्षी मन हमर बर एक आदर्श प्रस्तुत करत आवत हे, जेकर संरक्षण के दिशा म हम सब ला आघू आए के जरूरत हे। देखिए, रतनपुर जो है तालाबों की नगरी है और पास में खूंटाघाट बांध भी है। इस कारण हमारे पूरे छत्तीसगढ़ में ये पक्षी जो है मानसून के साथ-साथ, मानसून के आगे-आगे चलते हैं और किसान जो है जब इन पक्षियों को देखता है तो समझ जाता है कि मानसून बहुत जल्द आने वाला है और बहुत अधिक संख्या में ये जो पक्षी है ये खूंटाघाट में आते हैं और अपना 3 माह का लगभग समय जो है ये उनका प्रजनन काल का समय होता है। ये पूरा समय यहाँ पे गुजारते हैं और जैसे ही उनके बच्चे जो है वो उड़ने लायक होते हैं, उनको ये लेकर वापस अपने मूल स्थान पे श्रीलंका और दक्षिण भारत से आए रहते हैं, ये वापस चले जाते हैं। एक प्रकार से जब इनकी वापसी मतलब मानसून की वापसी होती है और इनका आना मतलब मानसून का आना होता है। इस प्रवास काल के दौरान जब लौटते हैं तो क्या छोटे पक्षी बच्चे उनके आगे होते हैं, पीछे होते हैं? देखिए, ये वैज्ञानिकों ने एक शोध किया है कि इनमें जो स्मरण शक्ति है वो जेनेटिक होता है। इनको ये बताने की ज़रूरत नहीं होती कि हमको उड़कर कहाँ जाना है, अपने मूल निवास स्थान की तरफ चले जाते हैं। कई प्रजाति में तो यह भी देखने को मिला है कि जो छोटे पक्षी होते हैं वो आगे आगे चलते हैं और उनके माता पिता उनके पीछे चलते हैं। तो ये एक प्रकार से मैं कह सकता हूँ ये जेनेटिक है और वंशानुगत इनको ये स्मरण शक्ति प्राप्त होती है।